जी का हो बोली ना कने कौन पीस ले मूड़ी लेम कि दिल पीस लेम कि करेजा पथरी लेम बोली का दी बोली एक खिलवाड़ी मजाक करत हऊ आए बतावत तनी ले द मूड़ी हाँ हाई है का है इससे टवा पूरा हाई ओकर दिल पीस हाई ओकर देखी लाम पोछ बा ई सब मत है रसवा द तंसी द छोड़ द विसा हे कने आमा तू बॉडी दे बहुते एकदम चुटुक बनावेलू हो ए दीदी चुटुकार जी एकदम वही से ना हमरा के खियावा तनी बना बना के तो ढेर लोग के दुख बा ढेर लोग के दुख बा जी दीदी जी जान तनी हमनी के काहे नहीं हमरा काहे तनी से रउल के थी लागत होई हमार मोर सीता ना खालन तनी को जाने ऐसे कुछ ना डाली ना तीत ना डाली ना तनी को तीता नहीं के आ जान तो कने में का जानी तू कैसे खाना बनावेलू इतना चटक लागेला न कि का बतलावेला खूबी ने एकदम चटक लागेला आहो आओ ऐसे ही बनावेलू तरकारी हमेशा मुर्गा चाहे मछरी हो देखी हाथ हाथ के फेर होला हाथ हाथ के फेर होला आदमी ना बनावेला कुछ डाल के जहर डाल के बने तो चटक हो जाला हाथ हाथ के फेर होला एगो तहार हाथ के बा एगो तार गोतेनिया के इचको निक ना लागेला इचको निक ना लागेला हो कने मा ये दीदी जी बुझाला ना कि छछूनर मरले बिया बुझला छछूनर मरले बिया कहेले हमरा ऐसे ए दीदी जी खा लिही हम घोटाला ना लेकिन तनकी लेके घोट लिही ना तहार त उ शिकायत गावेले कि का बतलावेला कहेले कि अच्छा घोटाला ना अच्छा छाइल रहेले छछाइल रहेले बिना घोटाइल ए दीदी जी जहिया ना ओकर झोंटा का बार देही हम मत जब घोट हिया त का ओकर झोंटा का बारब हम ओए भाई भाई तने छुआ से हमरा मुंह पे त बिलाई बन जाले ना कुछ बोले ले लागेले कहां रे बेमहरिया लेखा आ ना त छू देन जाइया नु हम इंतजार में बानी छुईहन आ ओई घड़ी दुला मारी केस लगाइन ओई घड़ी हां मैं बाट बुट के अलग करम कहत है ना कि हम खेलवड़िया गोतिनिया के बहिनी भाग रहे पकड़त रहे पकड़ाई रहे घुमत रहे ना त कहां ना रानी हमरा से कहतिया मंदिर में ले जाकर दूसरा से कहतिया ए दीदी जी काहे दूसरा से कहतिया हमरा ले कहो कर बे मत बता हमरा ले कहो हम कहानी है के बच्चा ऐसे कैसे कहतड़ू हो हम तो पहली बार सुनतनी हैं ऐसा तो होइए नहीं के सकत तो जानता हां काहे नहीं फिर तू ही जाना तो कने आवा हम घर में कैसे रहतनी हम खून घोट के रही ना जब से खेलवड़िया बिया घारावा में अच्छा वैसे बड़ा ना खून घोट के रहतारी हमारा ऐसा बा ना के पेट भरता हमारा ऐसा बा के पेट भरता बना बना दे तो ठूसतिया बैठल बैठल हां तब अना तो मिली त ई सब अनीर पनीर जानले रही कहियो ए दीदी जी हमर मर्दे लताउरन जी पता न बना के दे मा कौन देखो कने राती के चोरी लुका बना बना रवा खिया तन त कहलन कि ना मत पेटावे ना भरी ओसे ज्यादा 2 पीस दे दी ह ऐसे कहलन आ उ बिया त मर्द ओइसने बा दोनों तहनी प्राणी बाड़ू जाए मिलजुल के रहल चाहे लू जा के ज्यादा परिवार ही हमरे नु बा लेकिन उ ना कहते कि जहिया न हम अलगा बिलगा हो गड़वा देब हम हो जाओ के मना ले बा तू कहैया उजा का झूठो के गड़वाई बुझाएगा ना छोटा छोटा हो जाई हम त चाहत नहीं कि हो जाओ अलगा बिलगा अरे का करबू हम तो समझावत रहनी ही हम कोनो रानी के दीदी सुनी हम कोनो रानी के एरा फेरा में ना रह लेकिन हमारा फेरा में टोला भर के रहेली सन आ सबसे बेसी हमर गोतिनिए रहेले जनी सबसे बेसी ये हमारा फेरा में रहेले तो एक दिन पूरा कदम बढ़िए ले एक दिन कदम बढ़िए ले पूरा हम जाए तो हो कने तो लड़ाई झगड़ा एक जगह रहेला हमारा बाजे कुछ कही जा मत हां देखी ना कैसे दोनों के हम पंख काटा तनी रुक जाई देखी ज्यादा हमरा कुछ कही मत और कुछ ले हम ना ना अभी ना ले ली अभी ना अच्छा लेके पानी बा हां क्या पानी रख ले ही ना हो खाई पिए जे एको बार खइबे ना कइनी अच्छा खाता नहीं हम तो कहीं भुला गेल बने उजर बात भतावे में तू कनेवा का मजाक करत अरु कहे ले यो बतिया कि टोला महला के लिया के बैठा के खियावे ले अपन रंगिया करे के काटे ला त एक खेलवड़ी ओइसन कर कि तू मत काट जान तो कनेवा बुढ़िया के अपना ओरे कर सोचे ले हां बुढ़िया के मार सिखावे ले लाइफ हुसन खूब लगावे ले हम कहली का बचिया के उनकरा एथी कइले हौजा हो बेचारी कतना नीक बाड़ी मिलजुल के रहल चाहेली
का एकदम माया फट बनवा तड़ू हो बढ़ की कह देनी हम मुंहवे पर। दीदी जरवा कहत नहीं कुल बतिया न मर खूनावा जरता मन का तकर पी जाई खूनावा हम जान जा। आज जाए तो छोट जनी। बाड़ू अभी देखो पहले देखो जब देखो देखो हद पार होई ना कनिया तब झोटे धकल टक जाई हां का अभी तनी देखो हम का होता। कमजोर न पड़ जाई ना तार कमजोर पड़ मर्द जाई तार मर्द तो साथ ना देवेलन बचिया। बड़ा दुख न बाटे हम केनो की कपारे में हाथ नहीं खी डालत डाले के लक नहीं खी त कोनो हमरो कपारे में हाथ नहीं खी से डाल। हाउ केवन भौजी हिय रे वो गजब भौजी हिय भैया केनियो सुतल हिय न आ घर से निकल ढूंढत चलिए जाई उनकी लंगे आ जाए त ऐसन हालत में न सही के एकदम मरब मनवा अनसाई लता ये ज्यादा एगो तो बिटिया एगो बाड़ी कोई देव के तनी हमारी कपारे में हाथ डाल दे तो डाल नहीं खी सकत हमारा के हेरे करे त देखती पटक पटक के हेरती ढील लोग के तो हम एहू ने कच कच मुंह आई ना केहू नहीं खे का हो। का जी चाची जी अरे ओनी तारा से एगो बात पूछे हो। आ का पूछब जी हटावा हटावा सड़िया हटावा कुछ देखले बनी कुछ का देखले देखले हन ई बतावो सही सही बताई हई यार तार गोदवैले बा अब आक जी छोट रानी जानो आई काहे माने गोदा तू बड़ी लेकिन दिलदार बा दोनों और दिल बनावैले बा इना हमर माई ढेर दिन से हम देखत नहीं लेकिन टोकत ना रहनी गोदावल गइल न त गोदा ना खजुआवल ना जाला जानी चाची जी हाँ। आ हम अभी छोट रहनी त सोचनी कि खाऊ खाऊ खजत त खजत त ई दिल बनल रहे ठीक ना आ हेने देखे हमर माई ओम गोदवैले रहे हम बड़ी बीमार पड़ी त ई कुल खातिन भइले ई माई गोदवै ज्यादा ये करिए गरी आई हम 2012 में पहली तारीख के निशानी दी हले रहे माई हमार हमनी के याद बा ना नहीं जता हमनी के भाई बहन नहीं जाना तो कुलनी के तन तनी गोदना गोदावल गइल है जन्नी ई बाबा निशानी दी हल है कि हे दिन के ह अब हाल तहर हे देह पैसा पड़ल बा हो मेहदी लगावे के ढील ऐसा में त खुद सुनी ना हेरी ना आ देखत नहीं खी भर हाथे सुत गइनी त मेहदी थइले बड़ी खेला जाए त कोनो बात नहीं के लेकिन ऐसा देहिए पर मानवा बड़ी ना हमारी कपारा में बड़ी ढील पड़ गई द केहू ने के देखत हम देखब हम आपको हेर ना ये दादा एगो निकलबू त 21 गो डलबू रहत ई कहां का नियम है रहत नियम हउए हो हां ई कहां के नियम है अजी केनो नहीं की सहेरता हमारे को है ना कलुआ हो ये जाए के है यानी के त का करी जी कोनिया न कि कैसन हुल्ला भइल ह जी चाची जी कहां की घारावा की ओरिया सुतर ओ हुला भइरल हवे उनका लइका के जैसे नेथु रखल है दिन धइरल है शादी के आ कोनो से प्यार करत रहल हवे का रे ई पियारो वाला एगो दिन चलले अब जान जइह न कनियामा की ओही बतिया के लेके खूबे तू भरल हवे अब ऊ कहते हम रहब ऊ कहते कि हम रहब आ ए जी बैठल है तर कमाई अरे भौजी घरे वाला होतनी अभी तो आवत तनी रे गोरे तनी होनी कब मने जाई के भाभी बाजार नम क्रिएले रही ना का खिलाड़ी ए भौजी अरे जाई के बाजार चला बू तोरा हम जाएला को नहीं जाए जो बड़ी फिर नुस्खिया वाली बेर तो बाजार अब अच्छा जी का कोई ना उल्टा सीधा बड़ा हमारा लाज लागेला नुस्खिया के त कहइबे ना करी आ भौजी होखी लइका बात अपना दीदिया के बाले और बहिनिया के बाले ना छोटकी जानी के का नाम उनकर आई जनाई रे नेहावा हां नेहावा बना दिया उनका के अरे जोन तिलकवा में लेते होने ना नेहावा नाम है कनिया सयान हो भौजी आ नेहा के कहतानी बना दिया अरे अब उहे ना आई और के आई आ शादी बियाह कतरो कर हो गइल के बियाह गइल बा अबे कोनो रिश्ता नहीं खे आइल बनल बढ़िया पूछ जोहल जाता टे अरे सॉरी बात आके कल भौजी के तन ढील पढ़ती है ना पढ़ती है तो अरे तो हो कनी अरे छोटिया हमरे अरे पकड़ जी मुड़िया तुरनी चाची मुड़िया तुरनी छोड़ू ला भौजी फेरा वाली हमर छोटिया से हो आयो छूट गई जय दादा जेना खाती अलगा भनी हुए पड़ल बा खारा हमर ना बे तू पहले का करतनी जी माई बेटी देखी लई है ये कनिया ढील तोहरी में पड़ल बा हो आ हे रामा इहे कहाला कैसन देहिए पके हु नहीं के पूछत हम मुआ हां जी केहू नहीं के पूछे तबे ना का बनल बा बनल पनीर है भा यही से ना हमर भौजी कहत रहनी कि आज हम पनीर खा के नहीं हां तारे घर वाले कहनी का हो कहीं दे रहलू हां हां आइलनी कटोरी लेके कि तनी साग सब्जी बा त कोनो दो अच्छा
अच्छा दे तू तो हम और खा लेती छी ये जो खा ले देखी करहिया में बचल बता देखी एक आध पीस बाटे तब खा ले से नाना लेवे जाई बा हौजी आ जाई जी आपका घर हमार घर बाटल बा जाई ले ली लगता कि जो दिलदार है जो तेलवा पे रह जाई के बता आ चल त ना रुक जा तनी ना के बैठल दू सवार कइले रहले त नहीं ए बेरा शांति के दही बाड़ा ना बनाई ए बेरा जाई दही बारा खा लइका होके के बकार तोर दही बारा का बात कहते को बात याद आ गई सुन जी चाची जी हमारी घरवा में दही बारा बना के आ भर दिन खातड़ी आ मुन के धइले बिया छोटा के जन्नी आ पनीर बनौनी त का कह के बुची दीवारों का कान होला है ये पनीर निकलला सिया आ ले जाके पंडेर सिंह में धो देला सिया यही खिसना की भौजाई के देनी के हम घर तुझी तो होता घर में हमारी आ ये चाची जी ये कदम जे तने उ छोट बिया वो तने अंदर से खोट बिया खेलावाड़ न बिया आए हमरा के कुछ गमारे ले कुछ बनाओ तनी अच्छा वो कुछ बनावतिया रखले रहतिया चोरा के सर जाता उन्हें के कहता कि सर बोले जाइए गोतनी ना खाइए उहे हाल भइल बाटे जाई पनीर जो को बचल है कढ़ाई में तो वो खा ले औरी का खाइए खाती ना हवे अरे लइका इनकर होके के बाद तोर लार चुआ तक रे हां आ जाए दीदी जाए दे भौजी के लार छुई त भौजी खइयम ना हो बड़ी जल्दी ये बड़ी फुलावरा के जानते अरे रुको है कन्या रुको हो बछिया आ ये दादा रुको हो अरे का करतनी जी पकड़तनी कि का करतनी अरे तोहर तो डगरा गई एगो बात का भाषण कहतनी देवरा के सिखा देले बिया कि 1 रुपया नंती हां त आजकल का मुत पिया ना अपनी मौगी के ना बात मानत न सब अब आ लगा दिन आ गइल बा सोच ले आ ज्यादा आज न तकाला लगा हो खाए के बाद जब ये रहन धांधा बाटे आ हे सर देज पर करते धरत नहीं खे आ देखी हमारे ऐसन देहिया बताबे न उ ऐठ के चलतड़ी आ ज्यादा उ ना आज न कल खलिए ना होई वो तो बिया खलिए ना हो ख आ जाए दिन चाची जी केहू ना जाता हो हमनी के बानी जा अपनी बिटिया के हमारा घरे 1 महीना खातिर रख दे जौन होई तौन हम देब ना सब अरे देहला दिहला के का बात बा व्यवहार से बढ़ के लिहले दिहल बाटे जनी हम देब ना जाता नहीं कनी देखिया कोई बानी के हाथ डाल देनी का पारे में दूसर के दादा दुगो निकाल दी और तब हम जाई तेल पे रह जाए चाची यार चियर के मुंह निकलवावत हे भगवान कौन उपाय हम ऐसन करी कि सांप भी मर जाओ और लाठी भी ना टूटो आए बतावा हो मन त करत टुए न कि हनी दोनों गोतनी में आतना फोर भांग दही न कि लड़ झगड़ के एक दूसरे से के अलगा चूल्हा हो जाओ और एक दिन में 2 टाइम हमरा खाना मिलियो बाप हो बाप किस्म किस्म के मुर्गा है मछली है अंडा है पनीर है किस्म किस्म के जब एक दिन में बनावत है जा हल्का बिल्का हो ना तो बनायन जा कि नहीं का जी ओ भेले चूल्हा यही तरे बुढ़ा खाना वाना ना बना खइहन आदमी हां जी उनिक नहीं के का जने का भइल बटे एकदम में बुझाते नहीं के का हम करे का ना करे खाना बनावे खातिर जात रहनी है लेकिन का जन का मन में आइल हटुए त आके यहाँ बैठ गई तो मन हे जब बैठल बा तो ठीक बना ओए बैठ के खाना वाना के बन सकत अन्ना जी चूल्हा त बैठे के इचको मने नहीं के तो करत हम का करतब ना जी सुती हम घरे ना काम पना जी हन आदमी हैं जाई ओने दुकाने पर से कुछ खा ले मेनू का दुकानी पर खइला ले पेट भरी है देन दियाई हैं अपन मन का बुझाता पनीर एकदम बनल चलो बनाइबो करऊ मत कर अभी इंसान ना होन आदमी तन तनी खा के आधा पेट ना रहियन का ढेगार तड़ू का खइलऊ का खइलऊ गैस बना देले बा गैस तारा बना देता अन्ना जी ढेर हम जगह तो ये घरे आजकल गैस तारा बनावत है दवा उनका घरे टीकर बबुआ घरे गए रही ना हाँ। कने में बोलैला सिया बोला के कहते ना के दीदी जी खा ली ना हम कहली का खियावा तड़ू हो कन्यावा त पनीर बनल बा खा ली ओ जे गइनी त भर पेटा खिया देला सिया अच्छा तो अपन ढेर भर गुल बा सब खाना ना बनी ये आदमी ना खइ हैं ई का कहता नी जी तो हम गलती कहता नहीं तो बेइसे नहीं हुनु बनावा पागल आइल उकराइल नहीं की ना ढीले नहीं हारता नी तो काहे ना नहीं हारी मैं तो अपन ढेर वक लोग जाता तो भर गुल बा आ दूसरा के ढेर ढेर ना हो पेट कहीं पेट भर गल बा ढींगरे कहा मौगी छत्तीसाई मौगी जैसा कहता नी सब काहे हो बनी हम ना हां रौरा के ना मेहरानों में जन्म लेवे का चाहत रे काज भगवान कैसे त मर्दाना में जन्म दे देलन ना वो करम कमाई होला तब मरद में जन्म मरा मिले बेला ना तो मेहरानू मिले बही के पर बुझलू
फौजी आतना सुघर बनवले रहलियत न कि का बतलावेला कोने तू माने भाषण दे बुक माने खूब सुंदर बनवले रहे बुझाता के मुर्गा मछली फेल रहे पनीरे बनैले रहे आ मैं मटर डाल उल के तारा कहला ले हम खा लेम तब कुछ बनैबू तब हम खाइब। ता देखी अब बतावा तनी कितना चुटुकार बनल रहे ओकरे हिसाब से मान ली कि खाते बनी अब रहो माथा उता गरम हम कह दई चल रही मन से ए जी आके बैठल बालू हैं आओ गइर लो खाई खातिन त का देनी से तारा के खाई खातिन हो पनीर भात और प्याज रहल खाली हाँ हमरा के त दही बड़ो मिलल ह हाँ हां तू खा ले कहीं बड़े दही बड़ा हमने तू न खा ले बड़े ए फिर हम ना कहनी हम कहनी आ कि दाज हमरा के खाई के जब हमर बड़की भौजी खा लेनी आके तंजन के घरे त हमहू खा हाँ, ये तब? भौजी तारा से एके गो बात कहे आइनी हम कहनी अनु मन होई तब करी ह में झगड़ा लगा के आलेगा आ जाए तो बनी कि ना खाना चलाओ तनी चलो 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 मैगी बना दी मैगी आवा तू देखो तू कर मैगी मैं कर ए भौजी ये कहत रहनी अनु ये भला का सुना ना हो ना तुम्हारे लगता हाँ, है अभी ये जे आने ना देत रहनी अन करा के ऐसे रवा खुद नहीं कि भैया जी ये बना कहत रहनी अनु हमनी के तो अभी एक घर मिलता खाई खाती दू गो जब चूल्हा फूट जाई त हमनी के दोनों लंगे मिली ना हो खाई के आ जा कोनो उपाय लगा के अलगा करा द हमहू हमें हां जाके भर दे ठीक कहा तनी जी वो चीजी एक दिन में न दू गो किस्म के खाना तब मिली का एक करी हाँ? तू जाइए एक करी हम जाए आ हमनी के घरे खाना ना बनावे के पड़ी देखा देखी में तो औरी आदमी करेलन कि देखो एगो बनावला से मुर्गा ते एगो कह के ना हम मछली बनाए हम के उसे कम बनी का आ एक दिन में दूगो प्रकार मिल जाए हमनी के सेथिए में कदिया ना के तारा के हाउ गाड़ी देत रहे तारा के हाउ गाड़ी देत रहे के सिखा समझा देले बन उल्टा पल्टा का दिमाग में डाल देले बन ये करो के डाल दो अब बढ़िया के काम बाटे फिर बाटे जाके भैया के पास्ता चाहे मैगी बना के दे दी बना दे तनी जा तो जाई तो कौन बिया हां अक्का जी बड़की दीदी कौने बनी जी का हो कनिया अक्का करतनी जी आ कुछ नहीं करी का जानते बड़ू की गर्मी में हालत हाँ। खराब बाटे अपन यही से न लोग रौरा के उधुआ उठा देता जी आ उठाए वाला के केनो मुंह छेकले बा मुंह छेकले बाटे आ पता नहीं की हाय मैं हदी धइले नहीं तनी त छोड़ावत रहनी यही से न मार छोटकी नहीं है का घरवा में बिया का बहरे खाना निकाल में होइया चाहे होनिया केहू हां केहू बान के नहीं छे धइले राउर इहे शिकायत के रहला आई दादा राउर छोटकी गोतीनिया जी अब बाहर भीतर निकलत ये त करे ना हाँ करे ना आई दादा हम आई के हम आईनी ही देखी हम अपन गलती बतावा तनी रवा त जानबे करे रवो से प्रेमी बा ओकरो से प्रेमी बा हां आय? केवन लेकिन हमरा देखी कोई शिकायत का देला के बारे में त हमरा बहुत खराब लागला ए जे दीदी शिकायत ना करला न कोनिया उ शिकायत सुनलो ना चाहेला ई बताई रवा के कहतिया का खेलवड़िया कि काम करे के डरे खेलवड़िया रानी मंगधवनी से मेहंदी छाप के बैठा रहतिया ओइहा हाँ। त झुक जाई हमके जानतो नहीं कि हाँ सही भरले मुंह एकदम जानते जी नहीं कि जबले मेहंदी छुपानी छाप के तबले। खेलवड़िया बैठा रहतिया आए बताई हाँ, दीदी कन्या। जी हम काम कौनी करते करते से? मरी आ उ पलंग टूटते टूटते मरे अड़की के ओकरे पलंग मिलल बा केवने और से उ काम करेली आ हम गुट तो भर का कहनी- बाड़ी हुए कम करता भइल बड़ी कहनी ही कि हाँ? कने वैसे काहे कहत अब बेचारी कातना काम करे सुन हां सुनी जो भी होखे हाँ, जवन भी बात बा हां जे पनी मरल से साया बेलाउज धोवाई कच्छी बंडी धोवाई हाँ। उ दूसर के उ का काम कर हां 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 लेकिन पापा का भी करी? का करब का करम हमें तना समझाइनी कि ना कने भगलू वैसन तो होइए नहीं कह सकत दीदी जी तो ओमे के ना हनी ऐसे कैसे कहतड़ू हो कने त ए दीदी जी रउवे सब जानत रोकल नहीं चाहताटे सब हमारे मुंह रोकल चाहताटे हिया तो छोड़ी ना ऐसे कहतिया कि ए दीदी जी अगर हम छोड़ देम अपन मरद अपना कस में रखल ना तो तुरंत पटा ली हमार मर्दा पर डोरा डाले ले खेलवाड़ी हमार गोतीनी है ओए सुंदर बाटे उहे सुंदर बाटे हमारी मर्दा से हम कहनी के का अरे एको बाकी ना छोड़ो। जोड़ा तड़ू हो तो जानतो नहीं की। अब बड़ भौजाई एक बाकी ना छोड़ो। लेली तो उहो ना करीना उहो ना करीना हंसो हंसबो बोलबो ना करीना हां त मार रवा के शिकायत हाथ ना गावत रह गावत रहली ह हां तन्नू ना डलती ना तो एकदम जुड़ैती ना उ तो सुबेरे उठी ना चूल पोती ना ऐसे झाड़ू कहतिया पोछा ना। लगाई ना अपन घर दुआर में
कहतिया ना ऐसे कि ए दीदी जी अब का करे के बा हमरा ना कि चुपचाप अपन खाना दाना बना देवे के बा, बना के अपना मर्द के और अपने के खा के खिया के आ चाहे निकाल दे आ ओकरा बाद अनगे ध के नीमक ना त मरचाई के गुड़िया डाल दे। हम कहली गलती बात बा कनेवा ऐसा ना करे के। हम सुमा के हाथ गोड़ टूटल नहीं खे, ठीक ना, टूटल छटकल नहीं खे, हमनियो के हाथ गोड़ बाटे बनावे खाए के, ठीक ना। देखिए लड़ाई झगड़ा मत करम जा, झूठवा के लड़ाई झगड़ा करत झूठवा के लड़ाई झगड़ा होई। ठीक बा ये दीदी जी जाता नहीं हम। ठीक है बा, चल चल, काहे न पूछब नहीं ओकर मरद के हम राखत चलतनी, ओकरे मरद छछ लोहर बा आ ओकर एगो बाकी ना छोड़ब, यही का पहले जवाब मांग कि तोरी मरद के क दिन हम रखले बानी, बताओ जल्दी बताओ, अभी पहुंचतनी कहीं न होख का चाहतनी करवा दिहा हा करम उड़र लेखा मुंह आ उड़र लेखा मुंह बनावतनी। घरवा में का का हमरा के कहत असन खेलवाड़िया मबर दुबर बानी त रउआ हमरा पीठ पीछे ना लड़म के कहत तोरा क्या बा इसका भौजैया का कहत रउआ खनिया का कहतिया हमरा के का कहती है कह देकर बहिन भाग गइल तेकर माई भाग गइल त यो खेलवाड़ी रे नहरी पकड़ात रहे उखिम पकड़ात रहे तरह कहतिया। तू ना कर सक, तू कौन कम बाड़ू, तोरा तोरा झगड़ा करना होला ना। खाता हम काहे भगवाइल बानी हां गु खले बानी, काय भंगवाइल बानी, सूत को तो भंगवाई ना त का करब, रउआ के मिल जाई नशा में त वो खा जाई। हां हां कहे के बा अपन लू सुधारा ही के नहीं के तोरा कौन मां हमें गथी गलती की बात बारे, जब तोरा कौन हाथ छोड़ा तो तू छोड़ दे। कैसे छोड़ दी उ बरियार बैसन हम बरियार नहीं खी। हां त हमर करम फूट गइलो ऐसन कुल घर में आके ऐसन मरद से हमर शादी बियाह भइल कि नतिया साफ पनौती बा साफा का पनौती हम बानी रे, तोरा के कुछ बोलता तो तू हठुआ लगा मुंह करता है। दोसर मरद रही त लाठी लौड़ा निकाल देले रही घर में ले। निकाल घबड़ो मत, निकाल कहिया निकालम लाठी लौड़ा कहिया कर आजा निकाली कब आ को हां आवे दो कोनी के कनी के आवे दे हो ठीक कर बाबूआ, आवे दे कहिया हमर लंगवा सुतल बड़, कहिया सुतल बड़ तो के कहिया रखले बानी, बिना सुतलाई सटल जाता रू बिना सुतलाई बिना सुतलाई सकता रू। तू तो बोलबे मत कर, के बोला छोट बड़ी ऐसे ए बोला बढ़िया होतड़ी कि भौजैया के रखले बा। कौना घरे गइल रहनी कौना घरे जोनी माई के कहले कभी उहे माई आके हमरो को खबरिया देले होई आ इतना तोर मार द मुसी मारता रहा का कहतिया का कहतिया तू हमारी मरद के रखले बड़ी, अरे मैं भौजे लड़ल जाके भेखावा देखा ना अपनो देखा देख ले, अपनो देख ले, छोट रलुआ ऐसे तनी बहिन समझ के बहिन कौन हमरा के बहिन समझ ले बिया ए दादा त के जन बहिन समझी जन बहिन समझी तो मत शिकायत करी त बिना हमर का बहिनिया धराइल बिया समझब रे, हमर बहिनिया कने धराइल बिया कने धराइल बिया हमारा माई कहिया लेके भागल बिया, तू ही देखे गइल लली छठियारा का भात खइले रहली। अरे दादा के ठिकाना के लेके भागल थराई तलो के तरह से कसी बात हमरा रखले बानी तोर में हरी कैसे जाके कहतिया का कहता है कौन से काले बनी हैं जवानी पूछवाई कौन से काले बनी पूछवाई बोला लियाई जवाना के तू कहले खबी तेवने के बोला तब न जानब हम चलो अपने छिछि मैं त नती मेहर माऊ भइले ही ना तो हो जाइए के रख चलता ना ये तना निमर मारा गुल्लर निया राख लियो मेरी माता से ठीक बड़ा के आ ये दादा हमर माता कुल रहबा भाई है निको बा ये लेके सूतत रहू कुल रहबे के आज कुल रहबा निक रहे लेके सूतत रहू ये कुल रहबा तोरा के निकर बाटे हां के निकर थुक ना दे उसन मर्द को पी के भारा ही रहतो ने ओने तोर मार दे दूध का धोवल बा के दूध का धोवल बा लड़ले बा भूखा था कौन सुनले बा भूखा था 5-5 दिन आई दादा का बेटा जा बनाओ जा जा और जा अरे ना कुछ बताया हमार घरवा तोर घरवा पटल जा काजी दीदी जी जब बोल हो के हमरा कैसे कहत तुम छोटो के ना कहम काहे न कहो अरे काहे न कहो एकाई मौग के बीच में बैठल बा दोसर रही त मेहरारू के इतना बोलत या मारी पटक के जा हम बस उहे कहले बड़ी उहे कहलिया हमरा उहे कहलिया औरे के कहल ये तो कहलिया काय अपने में कइले बा का कहले बनी जी का कहले से कहले बनी पूछो नहीं का सही बोला रौरा बारे में ये कहले बाई टिका रखे रौरा बारे में ये कहले बाड़ी के न तार जठनिया कह दे कि बहन के लेके भागल त भौजाई के लेके भागल बताओ अरे तू बताओ चियारा मत ले मारा पामा भी है ना साया साड़ी खोल के उसके भूले बाबा जान ये तार में रह गइल बिल्कुल
अपने में काटा काटा बोला। का बात बा बोला मुंह पर बोला बोला का कहलू है ऐसा लोग पचलाती खाला त बोला। झूठे ना मुंह ताकता का कहतनी का कहले बानी अरे ओनिए रख सही बताओ हा? अरे बाप सही बताओ होने भाई होने ला सही बताओ होने हटाई रे हाथ सही बताओ हाथ हटाई काहे कहिया हम कहले बानी कहिया कहले बानी आने पकड़ इटो बतारू जा हम दुआर पे बैठे नहीं कहली हस कि कह दिया कि अब हमारी मर्द के रखले बिया बताएं एक तो थरिया खाना पच जाता तारा बाल भाई का क्या सुना लगा ता ना ए, जल जला ए। हमार सास आनी के दोसर अब है ना दूसरे के हम है तो वैसे का लजा गइलू मुंह में कर सुना, खा ए। भौजी कहां रहत जाता ए रे सुनो हाँ, ए भाजी मूर्ख ई बाड़ी सा दून न जब बात पूरा जान जा तब झगड़ा करे आओ जान जा तोरे में हाँ। पंछिया नहीं हाँ। बनी का भइल हो के भौजी रोत रहली हर गांव के तू दूर रह। का दूर निभावे दूर का रहा मैं बात नहीं तन पूछम ना एगो बात कहतनी ना का जरली बोरले बालू ई सब कुल कोइला के का जरूरत बाटे घर में कचान कोइला के करिया नहीं हां भारत लिए हैं खिलवाड़ी में भारत लिए हैं तरी भातरा के हमारे ए ईसन और राम जी कान से के सुन ला ये दो आदमी बानी जा अलगे रहल जाई आज से बात एक मेरा काम नहीं खे काम नहीं खे मेरा ला तू बहुत हरामी मेहरारू बाड़ू तू एकर दुख नहीं खूब पूछा तारू अरे वाह हरामी गुजरात खानदान हरामी होके हमारा बोली ना ये त बता रहती त सास का कहता ऐसा का कहता ऐसा का कहता ऐसा का कहता ऐसा जी जवन मेहरारू पर मर्द के इज्जत ना करू के कर इज्जत करू अरे अरे टूट जाता अरे अरे आया पे आया टिकारा अरे माहिदा हाँ हाँ दादा हाँ दादा हाँ दादा हाँ दादा मारी दे बापू बाप बाप हैं तो ही मन तब आया बेलम धोए वाला टिकारा दो गाला आया हमारो के मारा ताटे मौग के उठाओ तड़ा मारे के हमर लगाओ तू का पीछे होता पीछे ललाई ला दे तड़ू ललाई। हैं अरे वो हटी ता हटी काहे अरे वो निकाली रहुआ निकल निकल जा बोल के तक बैठल नहीं अरे बोलो ना अरे मेहरारू बोलो ना बोलो ना बोलो ना बोलो ना अरे भाई अब ना अरे बाप रे बाप ना ना तोरा घर नहीं भइल तनु हैं मरा से तू बीस रुक मार ले मार हाँ देख ले हई अब बोल ना ना अरे